नमस्कार प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस जंक्शन और ई वीडियो में हमनी बात करे वाला बानी भोजपुरी के गाना सब के बारे में। पवन सिंह, खेसारी लाल, रितेश पांडे, राकेश मिश्रा के गाना के बारे में। तो सबसे पहले शुरू करत आनी पावर स्टार पवन सिंह जी के गाना के बारे में, जो ना गाना के नाम बा कुंवार वाला डीपी, जो कि सबसे पहले काले सुबेरे सुबेरे रिलीज भई रहे शुभ लाभ फिल्म से। जो ना गाना के पवन सिंह के साथ अंकिता सिंह गौले बाड़ी, प्रियंस के म्यूजिक लिखले बाड़े और म्यूजिक दिले बाड़े प्रियांशु सिंह। और ई गाना आप लोग शुभ लाभ फिल्म्स पर फुल ऑडियो सॉन्ग जाके सुन सकतानी। 31 लाख दर्शक लोग के देख चुकल बाड़े, 1 लाख लाइक आ चुकल बा और कमेंट भी हजारों के संख्या में बनल बा। जी हाँ आप लोग, बाकी एक बाद हमनी बात करे वाला बानी हिट मशीन खेसारी जी के बारे में, जिनकर गाना नाच के मलकीली काले लाइव स्ट्रीम करके बहुत ही ज़्यादा धमाल मचौलस और 1 घंटा में ही काफ़ी रिकॉर्ड बना दिलस। बात करी अभी तक के 31 लाख दर्शक लोग देख चुकल बाड़े। गाना पर करीब 2,44,000 लाइक आ चुकल बा और कमेंट के मामला भी बहुत ही गरमाइल बा, कैसे कि कमेंट भी करीब 1,22,000 आ चुकल बा, जो कि अपने आप में एगो रिकॉर्ड बा। बाकी गाना के बारे में आप सब जानते बानी, सारे गामा हम भोजपुरी पर रिलीज भइल बा। खेसारी जी के साथ शिल्पी राजी गाना के गौले बाड़ी और गाना में आप लोगन के दू गो हीरोइन भी नजर आयल बाड़ी, पाखी जी और आकांक्षा दुबे के साथ खेसारी लाल यादव जी। म्यूजिक दिले बाड़े आर.एस. शर्मा, गाने के लिखले बाड़े विशाल भारती। अगला गाना की बात करी जो कि बा रितेश पांडे भैया के। जी हाँ ई गाना रिलीज भइल बा आज सुबह सुबह वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। ई एगो सैड सॉन्ग बा जो कि ऑडियो में रिलीज भइल बा। गाना के नाम बा जरत कैसे देखलू। जी हाँ जरत कैसे देखलू गाना के नाम बा। रितेश पांडे जी गौले बाड़े, कुंदन प्रीत लिखले बाड़े, आशीष वर्मा जी म्यूजिक दिले बाड़े और वर्ल्ड वाइड पर रिलीज भइल बा। करीब 1,19,000 दर्शक लोग के अभी तक सुनले बाने, 8,000 लाइक बा और ठीक ठाक रिस्पॉन्स मिलल बा, उतना खास ना मिलल बा। अगला गाना के बात करे वाला बानी में, जोन गाना अभी आयल ना बा ओकर टीजर आयल बा वीडियो के, और ये अपन राकेश भैया बारे, राकेश मिश्रा जी। जी हाँ इनकर गाना बा, जो ना गाना के नाम बा अंडा सिखाए बच्चा के चाय चाय। जी हाँ अंडा सिखाए बच्चा के चाय चाय, जो ना कि वीडियो टीजर आ चुकल बा टीम फिल्म भोजपुरी यूट्यूब चैनल पर। ई गाना के राकेश मिश्रा के साथ शिल्पी जी गौले बाड़ी और गाना के पंकज शुक्ला लिखले बाड़े, रवि राजदेवा म्यूजिक दिले बाड़े और गाना में आप लोगन के महिमा सिंह जी नजर आई हैं, जो कि काफ़ी हॉट अदाकारा बाड़ी। एल्बम की दुनिया में इनकर अलगे जलवा बा। तो बिहान सुबह आप लोगन के बीच में गाना आई, टीजर देखे के वहाँ फुल वीडियो टीजर आ चुकल बा 45 सेकंड के। टीम फिल्म भोजपुरी पर जाके देख सकता नहीं। फिलहाल खातिर इतने खबर रहे, आगे कोनो खबर आई था आप सबके बीच में माते रहम। 2 गो चैनल बा भोजपुरी प्लस और भोजपुरी प्लस जंक्शन, दोनों के सब्सक्राइब कर ली। सारा भोजपुरी के खबर आपके इधर मिलेला, तो दूसरा तर काहेला जानी। फिलहाल खातिर इतना ही। जय भोजपुरी, प्रणाम।